जय महाकाली, काली जय महाकाली, काली जय महाकाली, काली जय महाकाली। दुष्टों का संहार कराना, दुष्टों का संहार कराना, संत जनों की रखवाली। काली जय महाकाली, काली जय महाकाली, काली जय महाकाली, काली जय महाकाली। चंड मुंड जय क्यों दोबारा, रक्त बीज का शीश उतारा, रक्त बीज का शीश उतारा, रौद्र रूप काली अवतारा, खड्ग चला पापी संहारा, खड्ग चला पापी संहारा। जय मां कलकत्ते वाली ना, जय मां कलकत्ते वाली ना, जाए तेरा वचन खाली। काली जय महाकाली, काली जय महाकाली, काली जय महाकाली, काली जय महाकाली। गले में नर मुंडन की माला, कर में रक्त भरा है प्याला, कर में रक्त भरा है प्याला, बिखरे केश रूप बिखराला, चल रही असुरन पर भाला, चल रही असुरन पर भाला। भूत पिशाच निशाच भागे, भूत पिशाच निशाच भागे, देख तेरा खबर खाली। काली जय महाकाली, काली जय महाकाली, काली जय महाकाली, काली जय महाकाली। कष्टों को हरने वाली काम।
ভূত পিশাচরগ্র আরম্ভ লহরি ডাকিনি ভারত করো উদ্ধকারী করো তারপরে অন্ধার কিটিমিটি অন্ধার আর সেই অন্ধার ভিতরে কারো গোটাই কারো আছে জয় মা কারো ভাই মুন্ড তলে কৰি যায় তান্ত্রিক ধমক দবে তান্ত্রিক ভৈর সন্তুষ্ট করি হে দুনিয়ার মু স্বল্পে স্বল্প হেবি ও হেবি ଆଉ ମୁଁ ହେବି most powerful man କେହି ମୋତେ ସାମ୍ନା କରିପାରିବେ ଆଉ ତୁ ତ ଛାଡ଼ ଗୁଣ୍ଡାଳେ ସରକାରୀ ମାଟିଆ ପୋଷାକ ପିନ୍ଧା ଚାକର ଶୁଭ ମାକେ ଜୀବନ ପ୍ରତି ଟିକେ ମମତା ଅଛି ତାହେଲେ ଜାଗା ଛାଡ଼ି ପଳା ତା ନହେଲେ ମରଣର ଭୟ ଦେଖାଇ ଲୋକ ମତେ ଧରିଲୁ ଭାବୁଛୁ ମନରେ କହୁଛି ହାତଟା ଦେଖେଇଲେ હવે ଦେଖା ତୋ ଖେଳ ଏଥର ସରିଗଲା ଆଇଆଇସି ଏବେ କୋ ଖେଳ ଆରମ୍ଭ ହବ ଟିକି ମାନେ তো ছাতির কলিজাটাকে খণ্ড বিখণ্ড করে দেবি আমি তো ধমকে মু ডরি যাচ্ছি હવે তোর মনে রাখিবা উচিত মু আইআইসি শুভম মান সিং ভলরে ভলরে কହୁଛି সে পিস্তলটা রকি মো পাখরে তু সরেন্ডর কর আইআইসি না এ ভৈরব আজ পর্যন্ত পাখরে মুন্ড নুয়াইনি ও হেলা তোর কথা মানি পিস্তলটা এইটি রখিদেলি সে দুটা রাউন্ড খেলা হব আই মিন বাঘ বজারি খেল
शुभम मानसी मुझा कहे नो crime no hide my decision is same time